वादस्य संगदे क्षीरेण स्नापयामि क्षीरस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि। ॐ दधिक्रावरुण अकारजं विष्णुरस्य ॐ क्षीरेण स्नापयामि क्षीरस्नानानन्तरं शुद्धोदक स्नानं समर्पयामि। दधिक्रावरुण अकारजं विष्णुरस्य वाजिनाचरभेण मुखा प्रणयोगं चदार्जुद रत्नः स्नापयामि। शुक्रमसि द्योतिरचितेजो च देवो पवित्रेण तच्चित्रेण वसो सूर्यस्य रश्मिजिः। ॐ मधुवातारदायते मधुक्षरन्दवः मार्द्वीन सन्दोषधे मधुनतमधुत्योरस्तु न पिता मधुमान्व वनस्पति मधुमागुं नत्सु सूर्यः मार्द्वीगावो भवन्तु नः। मधुस्नानं समर्पयामि। स्वादपवस्य दिव्यादजन्मने स्वातरेन्द्राय संवीतुनाम्ने स्वातृमित्राय वरुणाय वाजवे बृहस्पतये मधुमागुं मदाभ्यः। चक्रेण स्नापयामि चक्रस्नानानन्तरं शुद्धोदक स्नानं समर्पयामि। या फलनेर्या फला पुष्पा याश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रचोदः स्थानमुञ्जन्त्वगुं नजः पुष्पापति प्रचोपति फलनेर्या फलाभुता अश्वायुधदप्पा जुरुष्णवः फलोदकेन स्नापयामि। फलोदकस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि। ॐ यस्यन्दचारुषभो विश्वरूपः छन्दोभ्यो दिमृताः सम्बभूव समेन्द्रो मेधयः कृणोतु अमृतस्य देवधारणः भूयासं शरीरं मे विचर्जनं जिह्वा मे मुदमुत्तमा कर्णाभ्यां भूर्विश्रुतं ब्रह्मणः ज्योतिवेदया सुतं मे गोपाया वहन्तु जिह्वाना गुरुभाना चिरुवात्मना भाजा गुञ्जिमुपावस्यान्नपानेन सर्वदा ततो मे श्रियमामः लोमजावृति स्वाहा। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रम्यवतो जटवे नमः नमस्ते अस्तु तन्मने बाहुभ्यां तते नमः यातृतवादिवं भवुवदेनुः शिवातृभ्याय तपदया नो रुद्रमणया याते रुद्रशिवात्नो रघोरा पापगातनेदया नस्तनवादन्तमया गिरिजन्दाभिजागुरिया विजङ्गिरिजन्दास्ते विभिर्जत्तवे शिवाङ्गिर्कन्दुर्वः स्वयातुधान्यः असव्यस्ताम्र अर्णवतमभृषमङ्गलः ये चेमा गुरुद्राभितो दीक्षितदात्रोवेशाकुम्भीडहेम सव्यभसत्पतिनीलग्रीवविलोजितः उदयनं गोपाद्रुधन्नुदसन्नुदाहार्यः उदयनं विश्वाभूतानि सदृष्टमृयातनः नमोऽस्तु नीलग्रीवरसहस्राक्षाय मीडिचे अधो ये सुजत्वानुहन्तेभ्यः कर्णमः प्रपञ्चन्वयो रात्रियोदया यातिरः प्रातः भगवोपा अवद जनस्वगं सहस्राग्निते जते निचरजिव्यानामुखा सुवर्णसुमना भवा विद्यन्दनकवर्तिरविदल्यमाना भागमुदाने जन्नस्वेडवापुरसरजङ्गते यादे हेतरवहस्ते बभूवदेतुनः तयात्मान् विश्वदत्प्रव्यक्त्वया परिभुजा नमस्ते अत्वाजुदाय तथा च दुष्टवे पुपाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तपदन्मने परिते जन्मनो हेतिरस्मावृणत्तु विश्वधातु विस्तवारे अस्मिन्निदे हितर्नमस्ते अस्त भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुराय त्रिगाग्निकालाय कालाग्निनीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यभावे जैनान्ये दिशान्तपते नमो नमः वृक्षेभ्यो ऋगेभ्यो पशूनां पते नमो नमः सत्पिन्दराजत्मजे मदे पद्धीनां पते नमो नमः बभ्रुजाय व्याजनेन्नानां पते नमो नमः हरिकेशाय पवीतने पृष्ठानां पते नमो नमः भवस्वेच्छे जगदां पते नमो नमः रुद्राय तदाविने क्षेत्राणां पते नमो नमः सूतायान्त्याय वराणां पते नमो नमः रोहिताय स्तपते वृक्षाणां पते नमो नमः मन्त्रणे वाणिज्य